जय श्री राम। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगै जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीमदाञ्जनेय भुजङ्गत्रयात् स्तोत्रम् प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्भीतिशौर्यं तुषारादिदयं प्रणीभूतहेतिं रणोद्यद्भूतिं भजे वायुपुत्रं पवित्रं भजे पावनं भावनानेत्यवासं भजे बालभानु प्रभाचारुहासं भजे चन्द्रिकाकुन्द मन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राण रक्षातिदक्षं भजे तोषिनाथेक गीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्राम सीमाहताक्षं भजे रामनामादि सम्प्राप्तरक्षम् कृताभीलनादं क्षितिशेखपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्वाप्तकेशं भुजाश्लेषिताश्मै जय श्रीसमेतं भजे रामदूतम् चलत्वालघातं भ्रमच्चाक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाड्यं महासिंहनादा दृषीणत्रलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणाय च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्प्रजम्भारिदम्भोलिधारं कनद्दन्तनिर्धूत कालोग्रदन्तम् पदाघात भीताब्धि भूतादिवासं रणक्षोणदक्षं भजे पिङ्गलाक्षम् महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशु ते पादपद्यानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रयो सुधा सिन्धुमुल्लङ्घनाथोग्र दीप्त सुधा चौषधीस्ता प्रगुप्त प्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूस्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातमवेश लङ्कां विशङ्गो भवानेन सीताति शोकापहारी समुद्रान्तरङ्गान्ध्रिरोत्रं विनेन्द्रं विलङ्घोर्जङ्गस्तुतामर्त्यसङ्घः रमानाथ रामः क्षमानाथ रामो अशोकेन शोकं विहाय प्रहर्षम् वनान्तर्घनैर्जीवनन्दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेवम्
जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधाररूढ गाढप्रपाते भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ध्यायते मा दृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्व वाहाय तुभ्यं नमस्ते महावज्र देहाय तुभ्यं नमस्ते परिभूत सूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्य कार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्ग प्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वा चार्धरात्रेऽप्यमर्त्यः पठन्नस्तोऽपि प्रमुक्ताङ्गजालं सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं श्रीमदाञ्जनेयभुजङ्गप्रयातस्तोत्रं सम्पूर्णम् जय श्रीराम।